लग्नाच्या उत्सवात दादेडियो आम्ही हा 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 ला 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 हा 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 ला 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 हा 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 दादेडियो त्यो तरी बुद्धवंत मात्र 5 बुद्धवंतांनी घेतले तेल दिव्यां बराबर बुद्ध देडियो त्यो उरलेल्यो 5 देल नाचता दिव्या संगीत चमकल्यो मुखार वरांगुली वेळ धावलो होरे दिसाना कितें करचें दादेड्यांक आतां कळना दिवे पालवून बगलेक दवन राखोन रावताना जेम आयली न्हीद पडली कळीत नासतना होरेत आयलो बावडो मुद्याने राती बोब जाली उत्सवाची आतां थंयसर देडियो उठून तयार जाल्यो मेळूंक होरेता लग्ना फेस्तान पात्र घेवन व्हडा आनंदान कळसुलांतलें तेल घालन बुदवून देडियांनी दिवे आपले पेटयले थोड्या क्षणांनी बुद्ध देडियो मात्र आतां वोद्दाडूंक लागल्यो तेल दिया दिवे पेटोवंक पराती लागल्यो वेळ ना, वसा तुम्ही शहरात मुलग ते
बुदवून देडयो दिवे पेटोवन राखून रावल्यो होरेत बाबाक स्वागत करूंक तयार जाल्यो होरेत आयलो माटो भरलो संभ्रम उदेलो बुदवून देडयो लग्ना फेस्तान भागीदार जाल्यो बुद्दू देडयो आयल्यो आतां दिवे पेटोवन विस्मीत जाल्यो दांपून जालें दार पळेवन सायबा दार उगड पराती लागल्यो पूण तांकां दार वटोमा दांपून जाल्लो होरेत आयला माटो भरला संभ्रम चलोता बँड वाजता नास चलता संतोष सुपयेता सत सांगता कोण म्हूण तुमी म्हाका कळीत ना दार घाला बीग घाला उगडूंक जायना जमलेल्यानो तुमी मात्र जागृत रावा क्रिस्ताक मेळोंक दिवे घेवन तयार रावा आळसाय सांडा उर्बेन बरा सुडसुडी जाया सर्गींच्या त्या लग्ना फेस्तान वांटो घेया